की कहै छै गे? गोर लागै छौ तोरा मौसी के और तोरा दादियो के। हे गे भूतिया हे, एक तऽ तोरा ओहने भगवान भूत बनेलको, भूत वाला बात बोलैत रहै छै छौरी। हे गे गे हाँ गे। बड़का बा के मोछ में आग लग गेलो। हे गे छौरी केना लागले बुढ़बा गांजा तांजा पिए रे गे? जॉब देखैया। हे गे आबै छियौ कनिटा चाउमीन वाला के घर लग हुक्का पिए छियौ, आबै छियौ छौरी। ठीके छै या। दादी गे की भेलो रे छौरा? हमरा लग चाउमीन नहि है, चाउमीन ओकरा से। हे रे पता अखन नहि बनेलकै हन, नहि तऽ लए लेतियौ 10 टका के। दादी की भेलो रे बोले नहि होइ छौ? सुनी ने कहै छियौ। की कहै छै? जब हमरा लग नहि लेबही तऽ बुद्धे बाबू लए लए ली हेतै। अच्छा लए लेबो नुनू अखन। की कहै रहे और बोले? दादी के अरे गोर लागै छियौ तोरी दादी के। हे रे कोरिया हे, मुँह में तोरा भजा भए जेतौ कोरिया। एक कहै छियौ तोरो गोर लागै छियौ, तोरा दादियो के तकार किया दै छी के? हे रे एना ने कहबे तोरो गोर लागै छौ तोरा आ दादी। तू ओए चाउमीन वाला लग जा के जे फसल छी, तू कोन चीज खातिर हुक्का पिए छी गे? कनिटा बैठा लेलकै या चाउमीन वाला के। की करै छी गे? हे रे रुक नहि आबै छियौ कनिटा 2 मिनट लागतौ। या जल्दी या। ऐ बुढ़िया गे आजु दिन चललै रे मरनिया, अपनो भवा नहीं। बुढ़िया गई रबरल ने। आजू दिन चला लई रे मरनिया, नो दुआर गई ने। सोना के महा आलिया गे दुलारी गे ने, आजू दिन चललो नहीं मरनिया, अपनो दुआरिया ही ने। सोना के महा आलिया ने गे बुढ़िया गे रबरल ने। आजू दिन चला आई के मरनिया, अपन दुआर। दादी गे। हे गे। दादी। हे गे हे। गे। हे गे छौरी। दादी। हे गे बता यार छी गे। दादी गे। हे गे एते छियै गे। दादी। हे गे। गे। एकरा की भेलै रे? दादी गे। हे गे की बात छै गे? आबि गेली। हाँ की बात रही गे? आइ मरल बाबा एलो यो। की कहे रे मनर बाबा? क्या लगे मनर बाबा के? जबी तो अपने। की कहलको से? काल के जो बड़की माय के बोला के नाम। कुछो कर ली है की? बकरियो चरेली हो। एगे हे गे हाँ। चाउमीन खा के पैसा देलियै कि नहि वएह खातिर एलो यो। की कहली? ककरो चाउमीनो खलियै? हे रे आज तक हम ककरो चाउमीन आर नहीं खाइ छियै। दुआर पर केना बैठल छै? आगे की से कहलको मनर जी? कहलको की हाँ कहलकै जो बड़की माय के उठा लिए। हाँ हमरा लुगा लेने चल अइहे। से बड़ा जरूरी छै। हाँ ठीके छै चल। तोरा ट्रेन से ले जेबो। कथी? ट्रेन। ट्रेन से? हाँ। कोन ट्रेन चले लागले गे? एगो के नाम छियो हाट बाजार, एगो के नाम जानकी एक्सप्रेस। आगे ठीके छै, चले जानकी एक्सप्रेस से चलि जाइ छै। यात्रीगण कृपया ध्यान दें, 55 पास सवारी गाड़ी जो सहरसा से सियालदह तक जाती है, चढ़भी की छूट जेतो? एगे, हम ओहि गाड़ी पर नहि चढ़बो, हमरा पौदान पकड़ै लए नहि आबै छै। अच्छा, या हमरे पे चढ़। रुक रुक, बाप जिंदगी में तैयो न चढ़ लिया एहन गाड़ी पर। अरे कोढ़िया। आए अत भागल ये ये बाबू सब भागले ये भागले। ये चललो ये या पालो ये हे दुआ अरिया। आ, हे, हे। आगे कोने कोना ना कान लेने जाइ रही? ओने कतऽ गेली बुढ़वा लगा के? ओए बुढ़वा के कान में की कहल गेली? तोरा लाज नहि लागै छौ कनियो टा? एगे, ओकरा पर नहि चढ़बी। आगे आगे चल, कतऽ छै? ठीके छै, चल। चल, जल्दी चल। एक जुमिए में गेलियै गे बरकी मैयो, अगे झूमल न अपन गे दुआ और ने गे, एक जुमिए में गेल बरकी माई। ए, कतऽ छै मदर जी गे? हे या, हे या। कहाँ? हे या। अगे इमारत छै गे, आगे इमारत छियै? हे या छै। मदर जी। हाँ। कखनी एलहो बेटा? बड़की माँ, हमरा 2 घंटा भए गेलै। मदर जी। हाँ। से कोना एहन जरूरी लागल बेटा जे हमरा दरवाजा एलहो? जरूरी छोड़, देखे नहीं छी चाउमीन खा के मोटा के तल्ला भए गेल। बड़की माँ। हाँ बेटा। जरूर तबे ना हम तोरा दुआर या। मदर जी, एक बात कहै छी बेटा। की? कि जै दिन से हमर बेटा बन के नहीं गेले बाबू, हाँ। आइ 12 बरस के बाद हमरा दरवाजा पर कोई नहीं एले पोपीपुर नंदग्राम के बेटा, लेकिन तोरा आइ के नहीं जरूरी लागले जे हमरा दरवाजा आयल हो। अबरी तू ठीक कहली, 12 बरस भेलो बेटा के। मदर जी। हाँ। से कोन एहन जरूरी लागि गेलै बाबू? अच्छा, कते दिन भेलो बेटा के निकलने के लीवर? हे हो मदर जी। हाँ। संसार के जते बात हेते बेटा, सब कुछ हो, लेकिन बेटा के बारे में नहीं पूछो मदर जी। किया, बेटा तोहर नहीं रहियो की? मदर जी, हे हो 12 रिसा मरारा जी। पोपपुरा में बितबे हो लई। बात छियै। नहीं अइला हो। गैला नहीं आईला हो हमारो दुआर कन हो। आहो या जुआई के दिन मामरा रजी। हाँ, बोल ले, की कहै छी? कौने हो जा रूरी हो लागला। जरूरी लागले तबे ने अइलियो तोरा दुआर पर। अइलो मारर जी हो पोपी हो पूरना नागा गए। ए बड़की माय। हाँ मरर जी। अच्छा, ई कह, तोरा बेटा के कते दिन भेलो केल्ली बन निकलना? मरर जी, अगर बेटा के बारे में पूछे छो मरर जी, हमरा ई बात नहीं पूछो कि बेटा के कते दिन भेलो। माता जी, बेटा के कारण एहि संसार में दर दर भटकै छियै बाबू। बेटा के नाम लै छो तऽ संसार में कुछो नहीं लखा है ये बेटा। सुन, आब जे है करे से भए गेलै, लेकिन आबो तऽ सही बोल कि कते दिन भेलो तोरा बेटा के निकलना? हे हो मरर जी। हाँ। जै दिन से बेटा हमर बनकेंडी गेलै मरर जी, एक एक दिन के लिख के धर्म के गहबर में रखने छियै बेटा। बड़की माय। हाँ। एक एक दिन के जब लिख के रखने छी तो कते दिन बोलो से कही ने। हे हो मरर जी। हाँ, बोल। हे हो दिन माजे गिनिए मरार जी, सपताबा नलियै दुलारा। हाँ, ऊ तो और बढ़िया वाली बात छै। सबका गिन के हो महीना हो हमें बनैलियै। जरा के मरारा हो। बनैते हो गेलियै। चलियै, बाबू हो। गोपी मुँह लगा हो। ए, मरर जी। हाँ। हमरा बेटा के 12 बरस में 10 रोज लेट ये मरर जी। 10 रोज लेटे छौ? हाँ मरर जी। है ना, सुनी। हाँ। ए, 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 के बड़की माँ। आप हैं पुरुषोत्तम कुमार की तरफ से शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से, बड़े उदार दिल के साथ शानदार 22 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो, दानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। मरर जी। हाँ। हमरा बेटा के 12 बरस में 10 रोज लेट ये मरर जी। ए, ए, के बड़की माँ। हाँ बेटा। जय दिन की तोहर बेटा कल्ली बनवास जा रहो, हाँ। लहू बीज के पमार चले रहो। हाँ, बोलो ने। रास्ता पेरा चल बुल नहीं सके रहो। हाँ मरर जी, बात ठीक कही छो बेटा। कोढ़िया कुष्ठ बीमारी रहो। हाँ। अभी सोच, जब तोरा बेटा के रास्ता पेरा चल बुल नहीं सके रहो तू बुझाए पड़े छु कि तोहर बेटा केली बनवास गेले तो। मरर जी, अगर हमर बेटा इस संसार में नहीं रहते मरर जी, तो हमरा जरूर कही देते गे माता जी, संसार में नहीं छियो माँ। मरर जी, हमर बेटा अभी जिंदा छे बाबू। किया, तोरा कोनो चिट्ठी आर भेजे छो की? मरर जी, आज जाने छो? की? ए हो भोर सुतिए उठिए मरार जी, गेलियै तू वरिया हो हमहू। ओकर कोई विश्वास नहीं छे। कोइली बोलै हो अशोका हो भी पीरीछा। ए, ओइ कोयली पंछी के कोई विश्वास नहीं छे। मदर जी, एक बच्चा से कोली के हमर बेटा भगत हरि नाम सिखेलके रहे बाबू। वह कोलिया हमरा अशोका गाछ पर बोले रहे बाबू। ए गे बड़की माय। हाँ मरर जी। तोहर बेटा अकेली वनवास नहीं जा सकलो, तोहर बेटा रास्ते में गंगा छप दलको कि बाघ सियार खा गेलो, तोहर बेटा मर गेलो। नहीं मरर जी, एहि बात के माने ले हम तैयार नहीं छियै बेटा। माने पर तो मान भी केना ने, देख ले लाठी केहन छै। मरर जी चाहे जे कर दो बाबू, लेकिन हम ई बात नहीं मानबा कि हमर बेटा इस संसार में नहीं छै। मरर जी एगा तू मानबी क्या ना? मरर जी तू की लाठी देखाबै छौ? लाठी तो भगवान देखेने छै बेटा। मरर जी हाँ एहि बात के माफ कर दिहो बाबू। माफ न हेतौ, तोहर बेटा मर गेलो तो मर गेलो, देख लही तोरा द्वार पर हित मान समाज मरर मंजन सब आबि के बैठल छौ। मरर जी ए गया तोरा बेटा के कुश के कुशपुत्र बनाए के तोरा बेटा के दाह संस्कार हेतौ। मरर जी 10 के लाठी एक के बोझ है छे बेटा, सब मिल के ना करे छो बात नीक नहीं छे बाबू। हे ना सुनी। हाँ बोलो ने। जे आप भेले भए गेलै, तोहर बेटा मर गेलो, ओकर काम क्रिया के सब कुछ देख ले, कतना मरर मंजन सब आयल छौ द्वार पर। मरर जी बेटा के हो का राना मरार जी, बनली ऐपा कलनी दुलारबा। चाहे तू मर के न जो, लेकिन जे समाज के रीति छियै उ समाज के रीति के तोरा करे पड़तो। बन गेली हो पोपी हो पुराना नागार रे। ए बेटा तोरा मरलौ गया माँ। ई कनली के बन पासा में मरलौ। ई बेटा मरलौ कनली बन बनवास में गई। ए मरर जी हाँ मरे के नाम नहीं ली हो बेटा। बेटा तोर मर गेलो, बेटा तोर जिंदा नहीं छो। मरर जी हाँ कहै छियै बाबू बात के मान जा बाबू। अच्छा है ना सुनी। हाँ तोरा और कोई मालिक छौ? मरर जी हमरा घर में हमरा पुतहुओ छै बेटा। पुतहुए छियो मालिक? मरर जी मालिक तो हम छियै, लेकिन कोनो भी बात करै छियै बेटा तो पुतहु से भी बुझ विचार लै छियै बाबू। तो ठीक छै, पुतहु से बुझ समझ के हमरा तू बता कहिया तोहर काम क्रिया हेतै। मरर जी हाँ तो हमरा पुतहुओ के नहीं ने देखलहो बेटा? ना तोरा पुतहु के तो ठीके ने देखलियो। ठीक छै बाबू, वैसे हम पुतहु के बजा लै छियै बाबू। ठीक छै बोला। पुतहुओ के देख लिहो बेटा। ठीक छै बोला। ठीक छै बैसो। जल्दी से आबियो, जल्दी से आबियो। जल्दी से आबो, जल्दी से आबो, जल्दी से आबियो, जल्दी से आबियो, जल्दी से आबो, जल्दी से आबो, जल्दी से अइहो दुलारिया, अपना रे दुआरिया। जल्दी से अइहा, जल्दी से अइहा। सासू माँ के आ जावा, सासू माँ के आ जावा। के छो दुल्हन है? हाँ माँ जी। दुल्हन दुल्हन। हाँ माँ जी। एक बात कहै छी बेटी। माँ जी। हाँ। से की बात छै हमरा दरवाजा बोललिए? दुल्हन, आई हमने जरूरी लाग गेलै जे तोरा हम दरवाजा पर बजा लेलियै बेटी। कौन जरूरी माँ जी? हे हे दुल्हन, आई पीपू नंद ग्राम के मरर जी अपना दरवाजा अयलै बेटी। कहलकै गे माता जी, आई 12 बरस बीत गेलो पोपीपुर नंद ग्राम में, हाँ। लेकिन तोरा पुतहु के नहीं देखलियौ। से नहीं तो तू अपना दरवाजा पर चलि जा, मरर बाबा के प्रणाम कए लिहो, आ मरर बाबा जे कहता से हमरो कहिहो। माँ जी। हाँ दुल्हन। कहियो कोई मरर व्यंजन से बात नहीं कली। दुल्हन, कोई इंसान से वो औरत बात नहीं करी है, वो लड़की बात नहीं करी है कि जे पढ़ल लिखल न होइए, मूर्ख गमार होइए। तू तो पढ़ल लिखल छो बेटी, सिस्टम से बात कर ली हो, मरर बाबा जे कहता से हमरो कही हो। ठीक छै माँ जी। और एक बात सुन ले कि तू पुतहु के कर छो से तोरा पता छो ने? पोपीपुर नंद ग्राम के माता जी के पुतहु छो, ताकि कल हमरा ई नहीं कोई कहे कि आई माता जी के पुतहु के देखलिए रहे कि अपना दरवाजा पर घूमे रहे। ठीक छै माँ जी। जैनी संसार के बेटी पुतहु चले ये बेटी, अही समान जई हो। ठीक छै माँ जी। केना न की की? दुल्हन के लेने जो ठीके मरर छै। बाबा से भेंट करा दी हो। ठीके छै, जातियो। जो जल्दी। किया ओकरा नहीं छो देखल? हे गे देखल छै, लेकिन कोनो दुल्हन के साथ एगो बच्चा रहना चाहिए। जल्दी जो। ये भेलियै सोमा बाबा। हे माँ बाबू सा, ए हो चलिए हो। हे हो दे